तो ई कार्यक्रम आचो कामेन हमेन बलाये जेने हमारे भोजू महाराजेन पहिलो धन्यवाद केतो। आज आपण गोरमाटी समाजे वडीती आज पहिलो बार हमारो संगारेड्डीरो गोपाल पवार घणो अद्भुत हमेना, घणो आचो काम, कतरा आचो काम कन कतो। आज ये साधु संतेती वेनी जकोण काम भी आज ये गोपाल नायक एक आचो तपस योगा करताणी एक आचो अद्भुत हमेना कार्यक्रम लायच गोरमाटीन। ओन भी आपण गोरमाटी वडीती, साधु संते वडीती, सेवा भाया जगदंबा याडीर भरपूर आशीर्वाद रेणो केताणी आपण ओरते हुए आपण आता आये जे साधु संतेन, हमारे संग्राम महाराजेन, दुर्गा महाराजेन, गोविंद महाराजेन, सेन प्रत्येक धन्यवाद केतो हुयो। आज ई गोपाल नायकेन, गोपाल महाराजेन आंग ले जाय बाजता आज हमारो सिंगर एसपी नायक सोमला दादारो घणो भक्तुल छ ए तेलंगाना राष्ट्र में। आज तमार, आज हमारो जादव सीनू नायक ओर भी चाला अभिमानुल छ। ए आसे आचे बीच आपणेन आज ता एनकरेज करताणी आंग ले जाय तो आपण गोरमाटीर समाजेरो घणो नाम रिये, समाज आंग बढ़िये। आज हनुज हम एती आंग सामळे ते सेवालाल सेनार संजीव नायक कांई को अध्यक्षुडु वेत्तो केताणी सामळे हम, ओर लारती अब हम रामबाबू नायकेर सामळ रेचा। आज हनु एक एक, आज गोपाल नायक भिया बापू श्री, आज भोजू महाराज श्री, आज हमारो सिंगर एसपी नायक श्री, सीनू नायक श्री, आज हमारे रामबाबू नायक श्री, असे आपण दशरथ नायक श्री, आज रास लोक समाजेर सेवा करिया। आज ये गोरमाटीर करता आपण जाते करता लड़िया तो सेवा भायारो भक्ति करेती ज्यादा विया। सेवा भायारो भक्ति करेती ज्यादा आज ये गोरमाटीर समाजेन जागृत करन आंग ले जाय तो आपणेन सेवा भायार भरपूर आशीर्वाद रिये। आज म निजामाबाद रूरल ती आज मने 100 वोटे आई विये, पण गोरमाटी जातेन आंग ले जाणो केताणी आज 1 रुपया छेई भी जो आज एमएलए आन पोटी कीधो स्वतंत्र अभ्यर्थी करता। आज हमारो एसपी नायक सार मन सपोर्ट कीधो, भोजू महाराज सेवेन सपोर्ट कीधे। आज गता 3 सालेर आंगे, 4 सालेर आंगे हमारो डुंडीगल नायक तांडेरो आज स्वर्गवासी वेगो, आज राजू नायक असो भगवान सेवा भायारो आशीर्वाद मिलिये, ओन स्वर्गेर माई गादी मळिये। आज 25 लाख रुपयारो आज एक रामराव महाराजेर चैतन्य रथयात्रा काढताणी आज तांडे तांडेन फेरताणी जकोण हमारो भोजू महाराज, हमारो दुर्गादास महाराज, हम रास वेला कीधे। आज ये महबूब नगर नायक तांडेर माई भी आज ये गुड़ी कर लाताणी आचे आचे प्रोग्राम कीधे हमारो किशन महाराज सेवे ताणी आचो आचो लेगे ते, पण कांई को काळ दुर्ग संघटना आताणी वो कार्यक्रम हुबरेगो। आज हनोज म एकच म ज्यादा कोनी, आज आपण सेवा साधु संत वाते करेर छ। आज मन केरो छु, आज एक बार दी बार हमारो भोजू महाराज हमसे चाला कार्यक्रमाल कीधे ते, पण एक दी बार हमार माई संकट आताणी होटो रेगे छा। आज हम रामबाबू नायकेन एक प्रत्येकंगा एक विनती कररे छा। आज तमार ओळख हुई हमार तमाती, तर प्रत्येकंगा तमाती एक मीटिंग लेताणी ये तेलंगाना राष्ट्र माई गोरमाटीन कु आंग ले जाया। आज राजकीय यदि कु एक बढ़िया आज देवड़े कने राजकीय वाते न करणो पड़े, वखत आईच काबट्टी कररे छा। खच्चितंगा सेवा भाया रामराव बापू केगो छो, आज तेलंगाना माई, आज भारतीय माई बंजारारो राज आये सारू, आपण आता बेटे जोच कोनी, धान गोरमाटी आपणेन जो जो मनक्यान काई कळच, एन सलहालु सूचना देताणी, अभिप्रायालु शेर लेताणी, आज एक रामबाबू नायक आंग चालरो तो ओर लार से आपण चालताणी, हर मनक्या आज न तो आजी 20 सालेर माई भी, आजी 25 सालेर माई भी सेवा भायारो राज लाया, सेवा भाया बंजारारो राज आया केगो छु। ए राज लाया सारू आपण सेवेताणी कष्टा पडा अन तेलंगाणार माई गोरमाटीर एक राजकीय पार्टी काढताणी गोरमाटीन राजकीयंगा चैतन्य मांग ले जाणो केताणी मार केणो छे, खच्चितंगा तमार सेव सहकारमेती आपण सेवन भरताणी काम करा केताणी हमारा आज अवकाश दिने जे तमेन सेन गोरमाटीन आज महबूबनगर जिल्ला वाळेन सेन हात जोड विनती करतो हुयो। आज हमार साधु संतेर आशीर्वाद लेतो हुयो। तमेन सेन जय सेवालाल, जय भवानी बापू, जय सेवालाल।